चलो दो बार ताली बजा के भजन करो। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। ताली बजाना है, ताली लुकाना नहीं है, ताली बजाना है रटारट फटाफट। बाजना चाहिए, तब तो मतलब है बजाए के। अब बजातेच हो कहिके खाली हुलू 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 ऐसे ऐसे करत है, ये ठीक नहीं करना है। बजाबे अउ गाबे त तो तारबे, नहीं त अब गा मारबे। लखन सिया रामचंद्र की जय हो। राम नाम लगाबे अउ ताली बजाबे त तर जबे, अब नहीं ते जनम धर के आए सब गा मर जबे। अब गा नहीं मरना है, गाना है अउ तरना है। चार दिन के जिंदगी दे हे भगवान, हाँस ले, गोठिया ले, गा ले, झूम झूम के ताली बजा ले। बोलो भागवत भगवान की जय हो। एक झन छोकरी रहा, एक झन छोकरी, ओकर नाव रहा बिसहीन। का नाव? बिसहीन। वो जनम जात एक ठन रद्दी आदत रहिस ओकर। वो छोकरी के जनम जात एक ठन रद्दी आदत। का आदत? कहीं तियारथे तेला नी करे, तियारे तेला नी करे, अपन मन के करे। उसने वो जवान हो गे वो छोकरी। हाँ, मैं अभी तियारत हों नी, भजन करो। अब कतको नी भजन तो हम लोग का करबो। कीर्तन वाला के ठेका, हमला का करना है? ठेका कीर्तन वाला के नहीं, सबके ठेका है। बोलो बजरंग बली की जय हो। अब वो छोकरी के एक आदत खराब, बचपन से तियारथे तेला नी करे, अपन मन के करे। वैसने करत करत वो जवान हो गे। अउ जवान होइस तहां छोकरी देखे लागे, सगा उतरे के चालू हो गे। अब जेकर घर छोकरी हे तिहा सगा त आबे करही, ता 50 झन सगा, अब वही के मारे ठिकना जम जथे लड़की वाला घर, हाँ? कई किलो शक्कर अउ चाह पत्ती, हाँ? अउ 10 रुपया वाला दूध तो भाई के पैकेट पैकेट फेंकाए रथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब, हाँ, अब खाली चाह ल पीही, संग सुपारी चखलाथे। अउ छोकरी ल देखिन, कहूँ रंग ढंग नी जमिस नी। लेन फोन करके बताबो, फोन करके बताबो, परेशान हो जाथे छोकरी वाले मन। कई झन फोन करके बताबो वाला। अब जेला मन आगे ते भात खा के जाबो कथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। अब वो बिसहीन ला देखे ला आए ते मन पसंद आ गे। अब मन पसंद आइस, दोनों के रिश्ता तय हो गे। अब सुंदर बर बिहाव हो गे। बोलो भागवत भगवान की जय हो। अब बर बिहाव होइस, तब बिदा के बेर, बिदा के बेर अब्बड़ रोथे। आई मइके के मन वो, तुमन नी रो, नी रो, अब्बड़ रोथो तुमन, मई लोगन मन अब्बड़ रोथे। फेर सबले पहिली चुप उहीच मन होथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। बेटी ल सबले ज्यादा मया कोन करथे? कोन? ददा। बेटी ल सबले ज्यादा मया ददा करथे। बिदा के दिन देखबे, बिदाई करही, अस रोवई रोही, ओकर दाई रहिथे, "ये दाई, मोर गोड़ हाथ टूट गे रे, मोर बेटी।" अउ सबले पहिली चुप उही होही। बिदा बिदा होही, तहन परछी म बइठ के, "हाँ, मोर गोड़ हाथ टूट गे बेटी।" बखरी दहन साग वाग हे तेला भीतरा डारो, रोटी पीठा ल कुकुर खा दिही। उद्दे ओकर चेत ह कुकुर खा दिही कि रोटी पीठा भात साग में चल दिही। ता, अउ ददा नी देखाय, लेकिन ओकर आत्मा रोथे। बोलो बजरंग बली की जय हो। त इहाँ बिसहीन के बिदाई के बेरा रोत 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 ओकर सास ह अपन दमांद ला किहिस, "बेटा, काय माँ, मोर बेटी के सब आदत बने हे बेटा, एके ठन आदत खराब हे कि।" दूल्हा हड़बड़ा गे गा, "काय आदत खराब हे ना, काय आदत?" "त काय आदत खराब हे?" ओला तियारबे भर माँ, तियारबे तेला नी करे, ओकर मन के करन देबे। हव कि अब बिहा त हो गे हे, लेवा के लेगिस, त ध्यान रखे वो, ओकर मन के करे बिसहीन, ओला तियारे नहीं। अब कुछ दिन के बाद तीजा के टाइम आ गे, ओकर भाई आइस बिसहीन के ले बर, खुश हो गे, तीजा जाए बर हे, अउ लेवइया आ गे ना, रात किन पैकिंग चालू हो जाथे। बोलो दुर्गा मैया की जय हो। हैं? अब्बड़ शौक मइके के, हैं? अउ अब्बड़ शौक काला नी रही, जिहाँ जनम ले हे तिहाँ छोड़ के आए। मइके के किरहा कुकुर नोहर कथे। गाँव में रही बेटी हे ना, त कई झन सन नी गोठियाय। हाँ, वहाँ पारा, यहाँ पारा सन नी गोठियाय। अउ ससुरार गे हे तिहाँ हरदी के एको झन चल देबे। वो देखही तहन दौड़े दौड़े आ जाही। बोरिंग कर हमार घर हावे कका, एक कनक आबे न बइठे बर, एक कनक आबे न गा। अब्बड़ मया मइके के, हाँ? आज बिसहीन तैयार हो गे, वो तो राते किन पैकिंग हो गे, झोला झंकर झोला गे। पहिली कहाँ के एक बेग गा, पहिली एक बेग नइ रिहिस हे, हाँ? झोला अउ मुटरा, ओकर बाद उतरिस बास्केट, ओकर बाद उतरिस बास्केट प्लास्टिक वाला। तीजा पोरा दारी ते देखते मिनी बस के डिक्की में पूरा बास्केट के मारे भर जाय ना। दुनों दुनों के जोर दे, ढक्कन ला तोप दे, दुनों डाड़ी जोर दे। तीजा वाली। ता सब दिखत रहे अलग अलग, साया जोरा हे, लुगरा जोरा हे, हैं? सब। ता ओकर बाद तो उतरिस हे एक बेग, हमरो मन कर नइ रिहिस, हमन झोला छाप अन। बोलो दुर्गा मैया की जय हो। बिसहीन तैयार, सुबह किन मस्त बना डारिस खाना, अपन भाई ला दिस, अपन गोसइया ला दिस। अब छोकरा अमराय लइस, छोकरा अमराय लइस, त रात किन कस के पानी गिर दिस, त नंदिया ल नहाक के गे रहे ओकर डेढ़सारा, आके देखिन, त आट पाट पूरा, कइसे जाहू गा? बिसहीन कइसे जाहू? त ओकर तीजा जाय के मन हे। ओ नंदिया खड़ में घोरमाय चढ़ा, हम जाबो, हम जाबो। अरे त आट पाट पूरा हे। त बिसहीन के भाई कथे, छोकरा, कइसे? ओ दे चरवाहा मन भइसा ल खेदत हे, अउ पूछी ल धर के नहाकत हे। उसने हमू मन पूछी ल धर के नहाकबो कि। अउ एक ठन भइसा के पूछी ल ओकर डेढ़सारा धरिस, तहान ओकर दमांद ह खींचहा बरसइस, अच्छा मारिस। भइसा ल भाई अपन डेढ़सारा ल दी, अच्छा दी, किलिबिली होके भइसा तर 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 पूरा ल नहाकत हे, अउ ओकर डेढ़सारा पूछी ल धर के, वहू नहाक। बिसहीन कथे, आई, हमर भाई नहाकत दाई, हमू पूछी ल धरबो। एक ठन भइसा के पूछी ल वहू धरी। फेर बरसइस ओकर घर वाला। अब बिसहीन पूछी ल धरे हे, अउ नंदिया आट पाट पूरा नहाकत हे। अच्छा बीच पूरा म गे हे, मया जागिस। काकर? ओकर घर वाला के। नवा नवा तो, तोर मया के मारे, तोर मया के जय हो। जय हो। बोलो शंकर भगवान की जय हो। अच्छा बीच पूरा म गे रहा, अब बिसहीन पूछी ल धरे रहा, ओकर घर वाला ल मया के मारे का जाने, ओकर सास चेताय रही, एला तियारबे भर मत। बीच धार में देखी, मया के मारे नवा नवा जोड़ी जावा। बिसहीन पलट के देखी, बिसहीन अब पूछी ल धरे हे भइसा के, ए मया के मारे तियार दी, बने धरे रबे बिसहीन। त ओकर तो आदत रहा, तियारे तेला नइ करे, नइ धरन तो किहिस। अब भइसा के पूछी ल छोड़ दी, भइसा के पूछी ल छोड़ दी, भइसा त निकल गे। बिसहीन बीच धार में बोहात हे। ओकर घर वाला मया के मारे झरंग ले कूदी, अउ दौड़त दौड़त गिस, अउ बिसहीन के बेनी ल धरिस, अउ तीरत तीरत निकालिस खड़ में, अउ दू तीन मुटका दिस। नइ करन तो, नइ जान तो, नइ धरन तो, मर जाय रहते अभी। मुटका परिस तहन बिसहीन सुधर गे। धरबो तो किहिस। धरबो तो, अब तियारबे तेला करबो तो किहिस। आ देख, त भजन करे बर कहाय, कोनो कीर्तन वाला, कोनो प्रवचन वाला दाई, सुंदर ताली बजा के भजन करे करो। काबर? उही हमला तारही, उही उबारही, एकर छोड़ो कोई चारा नहीं है। कलयुग तरन उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। बोलो राजा रामचंद्र की जय हो।